नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल, आदाब, गोड़ लागतानी। हमार नाम बा अमित प्रताप मिश्र। आज हमारे साथे देखी सभी दीदी बहनी लोग आइल बाटिन यूपी के संत कबीर नगर जनपद के उमरी कला गांव में मालती चौहान के मायके बा। मालती चौहान के लोग मायके में मालती चौहान के आज ब्रह्मभोज रहल है, कर्म रहल है, जोने में लोग अइला मालती चौहान के चित्र पे लोग श्रद्धांजलि दिल है और मालती चौहान के आत्मा के शांति के लिए लोग मौन भी रखना। भैया हो हमारे पीछे देखा सभी लोग आइल बाटा और जितना भी ये भाभी के चैनल के लोग देखत बा, इनके चैनल के आगे बढ़ावा, प्यार दुलार आशीर्वाद बनावा। और जितना भी दर्शक लोग देखत बटा, आप लोगन से ये अपील बा, निवेदन बा कि हर महिला के सपोर्ट करे के चाही, आगे बढ़ावे के चाही। काहे कि दर्शक लोग के कुछ गलती है कि अश्लीलता ज़्यादा देखे चाहना, अश्लीलता वालन के लात मारा, उन लोगन के सपोर्ट करा, आगे बढ़ावा। और हमार चैनल बा गाँव में का बा और हमहू सपोर्ट करता अपनी दीदी का और आप लोग सपोर्ट करें। बनाला चैनल के साथ, तब तक के लिए नमस्कार, राम राम।